तो राम राम जी थान सारा ने, थे कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो मैं जाण लाग री हूँ अब नाथवाणे लाखड़ी बांधण खातर, और सागे थाने मेरे माँ हूँ मिलास्यूँ और सागे मेरे धर्म भाई है। बियां तो गंगा जी पर तो कोन मनायो, पर बांगे मन में कोई मेरे खातर प्रेम हो गयो तो धर्मेलो कर लियो। तो मैं रक्षाबंधन ने तो जाऊँ ही हूँ हमेशा ही, थाने दिखास्यूँ, मेरे माँ हूँ मिलास्यूँ, भाई हूँ मिलास्यूँ, घर भी दिखास्यूँ, तो मेरे सागे यहीं बण्या रहियो, ठीक है जी। अब मैं पहुँच गई धर्म भाई घरे, माँ सागे करण लाग री हूँ बातां, मिल लिया माँ सागे। और माँ सागे करूँ बातां तो माँ यां कहे, बेटा तने एक सरप्राइज दिखाऊं भाई के है। जन मैं नीचे होगे देखी जन छोटो सो सुसियो खरगोश। मैं क्यो, अरे वो तो बहुत सोहणो है। मको माँ कह ले मैं पकड़ के ल्याऊँ, इन्ने पापा सुत्या पड़े है। तो कह ले रुक मैं पकड़ के ल्याऊँ, तने देऊँ पकड़ के, पर बो पकड़ावे कोनी। मन्ने आण लागी हांसी, माँ बींगे पीछे पीछे, बो बींगे माँ के आगे आगे। तो बिन पकड़न की कोशिश करे, कोन पकड़ीज्यो जन कह जाण दे नी। बाद में वो तेरे सेंधो जी जन आप ही मिल लेसी। जन फेर मेरे दूसरे सिर पर हाथ फेर्यो, कह ले भाई मैं भूल गई होनी, मको भूलिया तो कोनी। जन कह ले तेरे पापा हूँ और मिल ले, सिर पर हाथ फिरा कनू। जन मैं सिर पर हाथ फिरा लियो और अब मको क्या कन्ने बैठ के फेर फोटो खींच करा तेरी भाई आऊँ मिल के। तो मैं आंग कन्ने बैठी हूँ, ए है पापा, बियां धर्म भाई का पापा है जना आंग या इच्छा ही भी, माँ की या इच्छा ही भी मन्ने माँ के ही तो बेटा मैं बहुत खुश हूँ। ए है लड्डू गोपाल, ए सेवा करे, राखे है लड्डू गोपाल घरे, तो बांगी सेवा करे। अब माँ आने पियाई है चा, मेरे खातर भी ले गया है और आने पहला पियाई है चा। कह ले रानी मेरे लड्डू गोपाल की फोटो खींच तू। तो आपका लड्डू गोपाल के प्रति श्रद्धा है। अब मैं माँ बेटी बातां लाग गई वापिस। तो माँ पूछे के तेरे सासरे में सारा तकड़ा है के सासू आम सारा? जन मको हाँ माँ सारा राजी खुशी है। और खूब भाई बढ़िया है सारा। जना बांगे पूछ लियो और बिंग बाद में मन पूछण लाग गया, भाई बेटा तने कद लाग गया मैं अडीकण ने, तू इतनी मोड़ा आई? मको माँ घर को काम निवड़े जद ही आऊँ, और सागे बरत भी राख राख्यो है, तो बरत करके दिन का पूजा पाजा ही कर ल्यूँ, और एक इन्हें मैं बताऊँ हूँ भी जाणो है जन काम भी आपने खींचो चले आवे, जल्दी सी निमेड़ में आवे ही कोनी। जन माँ का दबा दब बारी काढ दे, दबा दब काम कर लिया रे, तने आणो अठे जन ताई तो मोड़ो क्यां करियो? जन मको ले चलो कोई बात नी, मोड़ो तो हो ही जे, निकला घरूँ इतने। जन का छोरी तने कोढ कोनी आण को नी? मको कोढ क्यों कोनी? कोढ तो लियो है ही, जाणो है तो बहुत ही कोढ है। ए मेरे धर्म की माँ है, पर मेरी सगी माँ तरिया मेरो बहुत ही ज्यादा करे, लाड राखे। ए मने मामा जी की जागरण में बठे मिल्या, बिंग बाद में मेरे खातर कह भी बेटा मैं तन मेरी बेटी बनास्यूं, मेरी बेटी कोनी तो मैं तन मेरी बेटी बनास्यूं। तो मैं एक दो बारी तो थोड़ी बात ने टाल सी बो करी, बिंग बाद में ऐठ माए मेरे पास में ही है, ज्यादा दूर गाम कोनी मारो, आधा घंटा को फर्क है। तो इयां करके आन ध्यान लाग्यो। बिंग बाद में फोन पर मारी आपस में माँ बेटियां की बात होण लागी। और बिंग बाद में मैं पूरी सेंधा हो गया। आच्छी तरिया माँ को भी एक दो बारी जियां बेटी को जन्मदिन वगैरह मनायो तो आणो जाणो रियो। और मन्ने भी बुलाई, आपको कोई जियां छोटो मोटो काम कर्यो तो मन्ने भी बुलाई माँ। तो इयां करके मेरो भी बठे डेली को आणो जाणो हो ही गयो। कोई छोटो मोटो प्रोग्राम जियां होतो तो मैं बठे जाऊंती। और मेरे अठे आणे वालो तो भाई कोई छोटो प्रोग्राम होतो तो माँ बहुत कम आवे, भाई इयां सोचे के भाई बेटा इयां छोटा काम में तो एकदम के आऊँ, तेरे सासू आए, इयां करके थोड़ा सा कोनी आवे। और मोटो काम करूँ जियां कोई माता जी को कीर्तन कराऊँ, जद माँ ने मैं बुलाऊँ, माँ आवे। और ये भजन भी बहुत सुणा जाणे भाई, भजन भी गाणो जाणे, सूट की सिलाई भी कर ले और आंगी खुद की एक दुकान भी है। कलाकार तो घणा ही तकड़ा है। आगे मैं थाने कदी आंग कलाकारी और दिखाऊंगा। जियां हाथों चूल्हा भी बना जाणे और तंदूर भी बना जाणे और बात भी घणी सुणी के लेवे और सिलाई भी कर लेवे और सारो भी, मतलब सारो काम ही जितो होनो चाहिए, यानी कलाकारी अंदर है। वो भी बहुत मोटी किस्मत होवे। वे भगवान एक बंदा के अंदर इतना टैलेंट भर देवे तो बात बहुत मोटी बात होवे। तो माँ बेटियां गी ताई तो है म्हारी जारी। अब मैं इन्हें देखियो, मको तो बहुत सोहनो है भाई, ओ आगे भाजन लाग रियो है, पकड़ में कोनी आ, जी करे इन्हें पकड़ लेऊं तो ओ आगे भाज गयो। जी होवे बेचारा, ए आपणा हूँ डरे, आपां कदी कदी आने जियां ना जाणे आपां ने, एकदम देखे तो आने डर लागे। ए सोचे भाई म्हाने मारे। जना फेर माँ ने मैं पूछण लागी, मको माँ इने कितो को ल्याया? जन के छोटो सो ही ल्याई। अब माँ चाल पड़े है और इन्हें कह ले तू पकड़ के देख। जना इन्हें मन पकड़ायो, मैं इंगो खूब सारो इंसा के प्यार कर्यो और इन्हें खिलायो भी हो। जिन्ना आपां प्यार करां नी, जरूरी है कि भाई आपका टाबर होवे तो ही आपां प्यार करां। आपणे घरे जको जी जंतु आ जावे, बीं सागे आपां इतो प्यार जतावां। पालतू आजकल तो घणा ही रखे है, जियां कोई कुत्ता पाल लिया, बिल्ली पाल लिया है, तो ई तरीका हूँ माँ छोटो सो एक खरगोश ल्या के पाल लियो। अब तो इने खूब सारो बड़ो कर लियो और अब यां का इने ई हिसाब हूँ पकड़ तू के। जना अब इने मैं पकड़ राख्यो हूँ, अब वो मेरे कानी देखे है, पर वो मन पिछाण की कोशिश करे भई कुण है आ। जद माँ यां कहे, ओ तेरो ही भाई है कहे। जना मैं कहूँ, मको मेरो भाई है वो? कहे हाँ। कहे तू ही मीतू मेरो भाई है जको धर्म भाई, बीं खातर का वो भी इन्हें नी वो खिलावे है का बाद में, तो वो खेले बीं सागे। जना अब मैं इने थाने दिखाण लाग रही हूँ, थे देखो इन्हें कितो प्यारो है खरगोश। और इन्हें साफ सुथरो भी रखे है, नुआवे भी है इन्हें। अब माँ का आजा माँ बेटी माँ चालां के। अब मैं जाऊँ माँ के सागे घर के अंदर। और माँ बेटी जान लाग रिया का आजा बेड पर बैठ के माँ बेटी करांगा ताई। अब ओ अंदर को रूम है, बेडरूम है जको बींग मां में। अब अठी बैठ के ताई करे करां। मैं आ जाऊँ तो सुबह जियां 11 बजे सी मैं माँ कने आ जाऊँ। पूरो टाइम आं कने जियां 4 बजे तक मैं रह जाऊँ, ताई कर ल्यूँ। कदी माँ बेटी बैठी बैठी ताई कर ल्यां, कदी सो जावां, कदी फेर खड़ी हो जावां, कदी रसोई में यां करके म्हारो माँ आगे मैं लारे। ई हिसाब रहूँ। और खूब भी कोड भी मेरा बहुत ही ज़्यादा करे माँ। और आंगो जारी रहे, कदी कह ले मैं तेरे खातर आ चीज़ बना ल्यूँ, तावड़े में ये टिके कोनी। मेरे जाए बाद में ए धूप में ही कोनी आराम लिया। इयां कह तने आ बना के दे द्यूँ, कदी कह तने वो बना के दे द्यूँ, इयां कर बो करे। तो अब मैं इने पकड़ राख्यो है खरगोश ने, तो कह देखी तू इने कियां खिलावे। दोनों माँ बेटी करन लागी मस्ती। और इन्ने फिर माँ ने भी हंसी आन लागी और मन्ने भी खूब सारी हंसी आन लागी। मैं माँ ने क्यो, मैं क्यो माँ इत्ता दिनां की जक्की घर की थकान हुए, थार सागे गुरबत करगे, थार सागे ताई करगे, बा थकान हो ज्या म्हारी दूर। अब कह तू इन्हें नीचे उतार दे, मेरे कन आ जा, बैठ जा। तो मैं खरगोश ने उतार दियो नीचे, वो गयो बारे और मैं माँ बेटी बैठ गई और कह मेरे सारा अठे बैठ के गुरबत कर। फिर मैं अब माँ बेटी आपकी हताई स्टार्ट दोबारा कर दी। और बाकी माँ पूछण लाग गया, भई तेरी गाय ढंगू दूध दे आवे के? तो मैं क्यो माँ अभी तक तो दे आवे। कह भई बा आस लाग गई के? जद मैं ये क्यो माँ अभी तक तो कोनी लागी, ध्यान कोनी पूरो, चेक करवाऊंगा। पर इंग बाद में माँ मेरे मेहंदी लगाण लाग गया, कह ले देखी कित्ता धोला हाथ राखे टींगरी तू। अब लगाण लाग गया मेहंदी और एक हाथ गत तो मेरे कंप्लीट करी दी। मेहंदी भी बहुत सोहनी लगा दे, कोरे तो कोनी पर बियां बिस्वा बास्वा लगा दे। मैं जाऊँ नी 2 घंटा तो भी मेरे मेहंदी लगा सी के सी ला आपां ताई करती करती तेरे मेहंदी लगा दियां। तो अन आपने ही मेहंदी लगाण को शौक है। तो आ मन क्यो भई सावण सावण में तो तू लगाई करे, उतरन क्या हम देख रहे हैं मेहंदी। सावण सावण में तो मेहंदी लगानी चाहिए और मांग है बा सूकी रोली हूँ सिंदूर हूँ मांग भरनी चाहिए आपकी। तो शंकर भगवान आपणे पर प्रसन्न रेवे। पर मेहंदी आली तो देखो भाई कदी सी भाई याद आवे तो लगा ल्यूँ, नहीं तो मेरो मेहंदी डेली तो कोन लागे नी। पर बियां कदी कदी तो मैं लगा ही ल्यूं। अब माँ लगावे, मने बहुत ही आराम सो मिल रियो है। मेहंदी लगाण लाग रिया है, कह ले मैं तेरे बिस्वा बिस्वा तो लगा द्यूं, सागे करे मने रोला मेहंदी खातर। कह तेरूं मेहंदी लगाईजे कोनी के, तू धोळा हाथ दीखबो करे, के मेहंदी तो कम कम लगाणी चाहिए। भाई थे ही मने बताइयो भाई थाने मेहंदी को शौक है के, और सागे मने इयां बताइयो भाई, कमेंट करके बताइयो भाई थे कण कण मेहंदी लगाई है सावण में, डेली कण कण मेहंदी लगाई है या तीज पर कण कण मेहंदी लगाई है। तो अब ए नानी दोहिती खाण लागी खाणो, मन्ने भी केयो, पर मेरो तो है उपवास, सावण में करूँ पूरे महीने, तो मैं एक टेम रोटी खाऊँ। वो खरगोश फेर आ गयो आं कने, आं कनूं मांगे है के मन्ने भी रोटी खुवाओ थे, एकला एकला खाण लाग रिया हूँ। तो माँ कने वो बैठ्यो है, कोशिश करे भी मन्ने ही खुआ दिया तो खा ल्यूँ। वो देखो जंप करण लाग रिया, ऊपर देखे भी मन्ने ही खुआ दिया तो मैं ही रोटी खा ल्यूँ। तो अब माँ नीचे उतर गया और रोटी ल्याण ने गया। और अब ए है ना, नानो नानी, ओ मेरो धर्म भाई है, बिंगी छोटा सा की बचपन की फोटो है। और आ भी बिंगी बचपन की फोटो है, देखो थे पूरी बचपन की है बिंगी फोटो है, पोस्टर बनवा के बा ऊपर टांग राख्या है आपके। ए माँ पापा की है फोटो बांगे सागे है। और ओ आंगे कमरे को अंदर को जको सीन है वो है। छोटा छोटा दो कमरा है, बियां सफाई सफूई ठीक रहे, अब एकला ही है माँ, अभी तक तो भाई छोटो है, अभी ब्याह तो कोन करियो नी, कोई पढ़ाई करे वो, सागे कोई काम करे। तो बियां करके इंग ब्याह तो करेड़ो कोनी, जने एकला बहुत ही रमाण हो जे, एडो घर बारनो और पोछा मारना और आ है रसोई। देखो थे, बियां थोड़ो ही टाइम होया रसोई बनवाइन तो, ज्यादा टेम कोनी होयो नी। और आंग नीचे का बॉक्स बनेड़ा है तो है, लेकिन आंग बे खिड़कियां लगाएड़ी कोनी अभी तक, तो वो सारो सामान माँ अठे ही राखे, तो कन्ने ही रखे राखे और जरूरत है जियां जियां लेबो करे। और ए खिड़कियां लागेड़ी है। आ दिखाई है मैं थाने रसोई। अब चालां बारे की तरफ, वो है आंगन जको। और आ है माँ की छोटी सी दुकान। थाने मैं जिक्र करियो भी माँ दुकान भी करे, इमें चूड़ी मिनिया को सामान रखे सारो। और छोटो सो कमरो है, इंग माँ आपकी दुकान बनाई रखे सागे, इंग माँ आपका सूट सील लिया, सिलाई पर तो कोन सिला, लेकिन आपका तो सीम ही लिया, आपका तो आप ही सीम के पेरा ज्यादा पे। तो इन्ने बिंदिया को पत्ता टंग रिया है और अठे सारो चूड़ी मिनिया को सामान है, राखी भी ल्या राखी है माँ, और सूटां लगाण वाली लेस भी है, और ये शैम्पू पाउच और ये सारो जियां चप्पलां वगैरह, ये भी थोड़ो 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 सारो सामान ही राखे है। तो कोई ग्राहक आवे बी हिसाब ऊं बे एक चीज लेवे जन 10 चीज खिंडा दे, आपां ध्यान तो वही भाई आपणी भी आदत होवे भी ना बा दिखाओ, मा दिखाओ, मन बा दिखाओ, बोली दिखे नी जन जल्दी सी पसंद ही कोनी आ, तो इयां करके बे खिंडा जा और माँ फिर दूसर समेटी जा कोनी, क्यों राखी को सो सीजन चाले सावण के महीने में। एक दो आ जा, ओ है तूड़ी आलो कमरो और ओ है थान आंगो, ओ बारे गो है सीन जिकी की आपां बाखल बोलां। और अठे छोटा मोटा पेड़ भी लगाएड़ा है, हिसाब एक पौधा भी है। और ए है, और अब देख सको थे, और बिन्ने भी है, एम आगे ही बनाएड़ा है तंदूर सारो की। अब ए भट्टी है और आ है गाय और इंग सागे एक बच्छी भी है और ए बैठी है आराम हूँ। अब तो बियां ही रुत गा तो भी बैठ्यो रह जावे, माँ पंखा की जरूरत कोन पड़े इत्ती। और बारे तो धूप ही खूब सारी हो रही है, मैं ना मोड़ो ही हो गयो आई जना, पूरी धूप होगी और गर्मी बहुत ज़्यादा होगी। और अब मैं फिर मैं बोला चलो बारे को भी थाने थोड़ो दिखा दूँ। अब आगी दुकान में, तो माँ इयां कह आ जा तू, फिर तेरे बस को टेम हो जाएगो, मैं तन चूड़ी पिरा दूँ, तू आमो पसंद कर ले। तो मैं माँ ने क्यो, मको माँ मन्ने पसंद ही है, थे पिराओ जकी जना फिर मन्ने पसंद करा के रिया कह ले मैं तन्ने आप ही पिरा देस्यूं चूड़ी। मैं क्यो मैं घरे जाके पेर लूँगा, कह नहीं, तू अब मेरे सामने ही पेर ले, अठे ही पिरा दूँ तने चूड़ी सुनी। तो बे आगली चूड़ी मेरे निकाल दी और तीन-तीन चूड़ियाँ मने पिराई है माँ। तीन-तीन चूड़ियाँ पेरे करके लंबा हाथ है नी, जन तीन-तीन चूड़ी ज्यादा सोहनी लागे पेरेड़ी। एक-एक कड़िया को के पेरा, पर मेरी आदत आ ई है भई मैं एक-एक ही पेरूं, तीन-तीन मेरूं पेरी जाई कोनी। अब माँ मने चूड़ी पिराण लाग रिया है, पहला लगा दी मेहंदी, देखो माँ इयां होवे, पहला लगा दी मेहंदी और अब मने पिराई है चूड़ी और इयां का एक और ले जा सागे तेरे घरे पेरण खातर। देखो कितो सोचे है माँ तो आपकी, भाई एक और ले जा सागे घरे पेरण खातर। मने देवे है, पर मने पसंद ही, पर मैं इयां क्यो, मको चलो भाई दो-दो को मैं के करूँगा ले जागे, माँ मने एक पिरा दी, तो लालच भी आछो कोनी होवे नी। तो इयां करके मैं कह दियो माँ ने, भाई माँ मने पसंद कोनी, तो फिर दूसरी और दिखाऊं के तने। आ मूं पसंद है तो आ मूं देख ले, माँ तो माने कोनी अब, एक और ले जा का सागे। तो मैं फिर बहानो बना के मको मन्ने ऑरेंज कलर की सी पसंद कोनी ना, मेरे कन ऑरेंज कलर को अभी तक कोई सूट है, चुन्नी तो है ऑरेंज कलर की ऊपर पर सूट कोनी। तो बियां करके और मैं फिर कोनी पसंद करी, मको मन्ने आंग मां किसी पसंद कोनी। इयां कह दूँ तो इयां ठीक है, नी तो मैं इयां किसी भी एक और ही ले जा चूड़ी की डब्बी। वो है माँ को प्यार होवे वो बेटी के प्रति। भाई आई है जित्ता तो जाणो ओही घाल दूँ छोरी सागे, ओही घाल दूँ, ओही घाल दूँ। तो ओ मेरी माँ को प्रेम भाव है, मैं थाने दिखाण लाग रही हूँ। भाई थे ही मने बताइयो भाई थे भी कुण कुण रक्षाबंधन पर गया हो या कुण थारा भाई भाभी किंग आया है, कमेंट करके मने बताइयो। और देखो भाई अब म्हारी माँ बेटियां की सागे ही चालण लाग रही है ताइयां और सागे ही शॉपिंग भी होण लाग रही है मेरी सागे ही। अब मन्ने भी यहाँ आर्टिफिशियल ज्वेलरी के आंग मां देख तने सोहनी लागे, तो फिर मैं क्यो नहीं माँ, मन्ने अभी तो कोई ब्याह शादी को प्रोग्राम ही कोनी, जना मैं के करूँ आंगो ले जाके आर्टिफिशियल ज्वेलरी को। और सागे गर्मी है, गर्मी में के करां आपां ले जाके, गर्मी में तो बियां भी आपां ने कोई चीज सुहावे ही कोनी। अब माँ मेरे नू पालस लगाण लाग रही जकी ने, कह ले बेटा तेरे नेल पॉलिश और लगा दूँ हाथां में। देखो आपके ही हाथ हूँ लगावे, विश्वास कोन करे भई आ तो कठे लगा सी कोन लगावे, लियो मैं ही लगा दूँ इंगे। नू नेल पॉलिश भी लगाण लाग रही है और मने पसंद आई बा मेरे को मने देगी और फिर कल लगा दूँ, फिर घरे जाके। अब बेटी ने भी कहो भई तेरी मम्मी इयां मेहंदी मांदी ना लगावे और की ना लगावे तो थे इनकी कोन कहो के? फिर बा तो की कोन कहो कहे, नहीं मैं तो की कोन बोलां। तो बे आप इतनी चीज लगावे नी तो बाने भी इयां है भई मैं ही लगाऊं। वो तो आप आपकी रुचि होवे, पण मैं बांके कहणा हूँ एक दो दिन लगाऊंगी, फिर बाद में मेरी तो आदत बठे ही आगे ठेर जीसी। मैं तो बहुत ही कम लगाऊं नेल पॉलिश, तो मैं लगाऊं भी कोनी इतनी। इन्ने बिन्ने जाणो है तो कदी लगाऊं, कदी कोनी लगाऊं, बिसी कर दियो। एर राखी ली है, बेटी लिया भाई का आपका बांधण खातर। और देखो हरी नेल पॉलिश लगा दी मैंने। का सावण में तो हरे रंग की लगाणी चाहिए। वो भाई आ गयो धर्म भाई आपका काम पर हूँ राखी बंधवाण खातर, छोटो है एज में तो, पर भी आ मेरो धर्म भाई है। मैं इंग बांधण लाग रही हूँ राखी। देखो थे भाई है मेरो, बहुत ही प्यार हूँ बंधावे आपके राखी। इन दिन खातर मने माँ के अभी देख बेटा, इन दिन खातर मैं तने तेरे सागे वो रिश्तो करियो है भई मेरी बेटी रक्षाबंधन का दिन आसी तो छोरा के लाखड़ी बांधसी तो कितनी खुशी मिले भई हाथ इंगो सुन्नो कोन रहे। तो मैं माँ ने वादो करियो भई माँ देखो कोई भी कंडीशन होई हो मेरी कोशिश आ ही रहसी भई मैं राखी लेगे और भाई के बांधण जरूर आऊँगा। और अगर भाई मेरो ना आई जियो तो मैं भाई ने बुलास्यूँ, पर ओ दिन, ई दिन मैं रक्षाबंधन ने या रक्षाबंधन हूँ पहला मैं राखी भाई के बांध के जास्यूँ। कदी तो मैं रक्षाबंधन पर उठ जाऊँ, कदी एक दो दिन पहला उठ जाऊँ। तो अभी इंगो धोक मारण को सुआंज है जाण को सालासर। तो बियां करके थोड़ो जल्दी पहला दिन ही आ गई। और बियां तो आपां देखां नी भई रक्षाबंधन वाले दिन तो आगे लारे कर ही दिया, राखी बंधे ही कोनी। और कदी कह दिया पंचक है, कदी कह दिया इयां है, बियां है, ए चीजां होगे आगे लारे हो ही जावे। भाई के बांधण लाग रही हूँ राखी। आजकल आप ठा ही है भई छोरां ने पतलो सो तागो ही सुहावे, अर बे केड़े कितीक देर राखे। जद मैं सिंपल सी राखी लेके गई भाई खातर, मको अब इंग बांध दी राखी और अब भाई को कराऊं मुंह मीठो। और भाई अब मुंह मीठो कर लियो और अब मेरे कानी करिया, भाई थे ही करो मुंह मीठो। मैं क्यो भैया मेरो उपवास राखेड़ो है, मैं कोन खाऊं। और अब आपकी ड्यूटी कर दी हन पूरी। और अब मने राखी को दे दियो भाई ने एक सूट दे दियो और ऊपर भी दे दियो कुछ। तो देख सको भाई छोटो है लेकिन जिम्मेदारी देखो आपकी आच्छी तरिया निभावे। भाई चाहे छोटा ही हो, बे बेनां ना मोटा बन के ही रेवे हमेशा ही। छोटा, अब यां के मैं जाऊं भाई, मैं लड्डू ने लियाया माँ, के तू लड्डू गोपाल के भी राखी बांध। तो मैं लड्डू के राखी बांधण लाग रही हूँ और तिलक भी कर दियो और चावल भी लगा दिया लड्डू गोपाल के। और लड्डू गोपाल के भी राखी बांधनी चाहिए भाई, बांधे आजकल तो लगभग। माँ मेरे कन ले गई आया है, के तू मेरे लड्डू गोपाल के भी राखी बांधे कर आवे जन। तो अब लड्डू गोपाल के बांधण लाग रहा राखी। माँ खड़े है, देखण लाग रहा है भाई सही बांधे कोनी, पर मेरे कई देर तो मैं बांधी, मेरे ताबे कोनी आई, तो माँ कह ले बेटा छोड़ दे, मैं आप ही बांध देस्यूं राखी, एकर तू थोड़ी सी अटका के छोड़ दे, तो मैं बांध देस्यूं। अब माँ इंगे राखी बांधसी सुनी, और राखी लंबी ही थोड़ी सी, लड्डू को हाथ थोड़ो सो छोटो सो नी, बियां करके, बियां तो भगवान का हाथ बहुत बड़ा हुआ है, अपने सिर पर रेवे, अपनी नजरां भगवान की हर टाइम आपां ने देखती रेवे, भई वो के करन लाग रह्यो है, के ना। पर अब जो है जको छोटो हाथ है, बियां करके थोड़ो सो मेरो औखी सी बंधी, तो माँ लड्डू गोपाल के बांध दी राखी। और अब ये कह भाई थोड़ी बहुत फोटो करवा लड्डू गोपाल सागे। तो मैं माँ बेटी दोनों हाँ कन्ने देखो थे, इयां ही रेवे। माँ मैं जाऊँ जन मेरे कन्ने कन्ने ही रेवे, मेरे सागे ताई करबो करे और काम करबो करे। अब मेरे जाण को गयो टेम, बस आलो टेम हो रहा है, तो मैं जल्दी जल्दी निकलण लाग रही हूँ। सारां हूँ ली मिल, माँ हूँ भी मिल ली, तो मिलण तो आपां धापां ही कोनी। और अठे ही मैं करूँ वीडियो।